नमो विचिन्वत्येभ्यो नमो विक्षिणत्येभ्यो नमः आनीहृतेभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोहिता आशां प्रजानां मेघां वशूनां माभिर्मारुङ्घोचनः किञ्चना ममता हेमा रुद्राय तवसे कवर्धिने क्षयद्भीराय प्रभराम हेमते यथा शमसद्विपदे च दुःखपदे विश्वं पुष्टं ग्रामे अश्मन्यनातुरम्बा जाते रुद्र शिवा तनुः शिवाः विश्वः भेखजे शिवारुदस्य भेखजे तया नो मृडजीवसे परिणो रुद्रस्य हेतर्वृणक्तु परितमेघस्य दुर्मतिरधायोः अवस्थैरमघवभ्यस्तनुखवा मे दुष्टौखायतनयाय मृडा मे दुष्टम शिवतमो शिवो नः शुमनभव परमे वृक्षन्नायुधान्यधाय कृत्यभाषन्नाचरा पिनाकं बिभ्र